आज हाई भाग्यरो दन। हा। की सेंचुरी करन चलेगी डोकरी, 100रो आकडा पार करन चलेगी। हा। जेन 115 वर्ष जीवन मळो। वा रे वा। तम हाम 60 बी पर वर कर नाकेवाळ छा। हा। वेडे वाकुळे नाम गाईल, परी दास तुझाच होईल। जरूर। पुण्यवान डोकरी, जे बालबच्चा घडाई वो बी पुण्यवान। वो डोकरी सेवा कीदे, वोनून भरपूर मेवा मळेवाळ छ। ये घरेरो झाकणो चलेगो। हा। बारक्यासो बांटोसो कतरा जर घरे होंड्यांग रियो, हा। उ जर भूक नाको तो चोरी हेनी। वा रे बाबा। चोरे वंदन डर लागच। जरूर। आज हाऊ एक डोकरी। हा। कतरी वयस्कार डोकरी। वा रे वा। निस्ता आंगणेम बेठी रेती ती। हा। घरेन कवाड लागी कोनी। वा वा। वो घरेर राखण करन चलेगी, घरेर शोभा देन चलेगी। वा रे वा। पण टाइमेर बंधन छ। हा। वेडे वाकुळे नाम गाईल, परी दास तुझाच होईल। जरूर। होळी सळी बोली बोबडी ती। हा। वो भगवानेर नामेर चिंतन करेचे, परम दयाळ परमेश्वरा। वा रे वा वा। ये पवार परिवारे पर मोठो दुखेरो डोंगर कोसळगो। हा। ये घरे माई तो याडी तारक नाही छ। वा रे। ओर माथे परेन ओर पुढे परेन हात फेरेरो तारो काम छ। जरूर। ओन तार गोडे कनेशी जागा द। वा रे। ओन तार चरणे कनेशी जागा द। हा। की आत सेर सेवा करन चलेगी। वा रे बाबा। बेट बेटा तो मोठे किदी जग किदी। किदी रे। नात्या पोत्या मोठे किदी। किदी। अन आजी पोतेर पोत। हा। पडदादी वेन चलेगी। और पुनश वा रे वा। ओन मानव रूपी जन्मे मागे हाल। हा। हम तो फक्त केवाळ छा, पण लीला तार हातेर छ। करताणी ना। हा। सद्गुरु सेवादास भगवान की जय। महान तपस्वी रामराव बापू की जय। बाल योगी योगानंद महाराज की जय। वसंतरावजी नाईक साहेब की जय। गुरुदेव प्रेम महाराज साखरा की जय। स्वर्गवासी पिताजी लक्ष्मण बापू की जय। जलम देवाळी मातोश्री की जय। बोल भाई सब साधु संतन की जय। लाल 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 हो, लाल सेवा लाल लाल, लाल लाल हो, लाल सेवा लाल। लाल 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 रे, लाल सेवा लाल। लाल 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 हो, लाल सेवा लाल। वा वा। चाल, चाल, चाल रे, चाल राम राया। चाल, चाल, चाल रे, चाल राम राया। यादो, यादो, यादो रे, यादो नायक नेतारा। यादो, यादो, यादो रे, यादो नायक नेतारा। वा वा। चाल, चाल, चाल रे, चाल काशी नायकारा। चाल, चाल, चाल रे, चाल काशी नायकारा। वा वा। वेडे वाकुडे नाम गाईल, परी दास तुझाच होईल। वा रे वा। वळी सळी बोली बोबडी ती। हा। ओ भगवानेन प्रार्थना करे छ। वा रे वा। अब हमार दोई भी हमार गुरु माऊली। हा। हरिभक्त पारायण बळीराम महाराज हमार गुरु माऊली। हा। और साथो साथ जेर भजन वाच वाचन, जेर कैसेट देख देखन हम भजन सीखे, हा। वो हमार गुरु माऊली हरिभक्त पारायण, हा। मदन महाराज इंदुर बड़े आची अमृतवाणी आपणे काने पर मळी। वा, वा। उंदुर कंती आपण सीखे छा। हा। पण अब आता जो कोणी ती तीन महाराज वेगे। हा। एक मार वंदून अतरा के कमी टाइमेम कार्यक्रम करता येनी। वा, वा। पण तरी वो धावते वगैरे में आपणेन उंदुर अमृतवाणी सुनाय करतानी भजने बद्दल खुश वेताणीन कोंडराम पवार करनावळ, याडीरो मोटी भेनेरो छोरा, ए मार बापू सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। और साथो साथ भगवान उत्तम पवार, ए याडीरो मोठो पोतो, वो हमार स्नेही, हमार मित्र, उंदुर सामती 101 रुपया सप्रेम धन्यवाद। खरं ना, वो सद्गुरु सेवा भायान प्रार्थना किदे, ज्या कुळी जन्म घ्यावा त्या कुळाचा उद्धार करावा। हा। जे कुळेमा आपण जन्म लिदे छा, वा रे वा। वो सद्गुरु सेवा भाया आपणेन हाई वाजा देताणी चलेगो। जसे प्रकारे एक मास्तर रछ, ओर विद्यार्थीन घडाव छ। हा। जो हाई भजन्या ये समाजेन घडायेर प्रयत्न करछ। वा रे वा। करताणी ना। काय? दुसरे समाजेम कीर्तन वळो सळो कार्यक्रम करेवाळो रहे तो, हा। तरी वो शांत मनेती सांभळछ। हा। आणि आपण जो कोणी आपण भजन्या जर हुबरगे, हा। तो आपण हेटेती चालू वे जावच आपण। काय? महाराज आछो भजन बोलो, महाराज वसो भजन बोलो, महाराज ये पटे कोनी वो बोलो, पण तम जाताणी बोलो, हानु कुंदर केणु हेतो, बराबर छ। पण तमेन जर अतरा कळछ, हा। तो तम महाराजनज बलायरो, हा, हा। तम स्वतःच भजन बोललेरो ने। वा रे वा। कोनी? काय? वंदुर हानु दोष मानेर छेनी। हा, हा। वो आपणेन केरे छ। हा। आणि आपण बी वंदुन केरे छा। हा। फक्त तमेन हात जोडून विनंती छ, ये समाजेन आंग जर ले जाय रहणो, हा। येर जर पाया पक्को करे रहणो, वा रे वा। तो कोई वळो सळो बोल रहणो तो सपोर्ट करो। वा रे वा। पण वसो ई हेगो, वो हेगो करेवाळा जमेवाळा छेनी। कारण वो आदि माया शक्तीन प्रार्थना करा ना। हा। जगदंबा वाघेवाळी मरियमा पोरावाळी, जगदंबा वाघेवाळी। आदि माया शक्तीन प्रार्थना करली ते धावते वगैरे माही। हा। सद्गुरु सेवा भायान प्रार्थना किदे। वा रे वा। ओ ना? हा। ओ आदि माया शक्तीन प्रार्थना किदे। अब, हा। जे आवडा कोरोना मोठ महामारी माहिती एक एक वात समाजेन पुरायो। वा रे वा। ई मोठ महामारी जेन घाबरो मत। हा। ये उष्ण ज्योतेर निर्माण करणु लागे। वा रे वा। ई धास जायवाळो छ। हा। जे मार रामरायारी वाते वो प्रधानमंत्री सुद्धा मान्य वेगी। हा। वो आवडा देशेर माई जो कोण उष्ण ज्योत निर्माण किदो। वा रे वा। सेन घरोघर दिवा लगायन लगाडो। असो एक डॉक्टर रामराया आपणे पोहरागडे मध्ये चलेगो। आपण कालेन दिंडीन हेते काका। हा। तो आज वस पडो होणो जो वस वत वाटरो छ। वा रे वा। असे संत ए गोरमाटी समाज वेन चले गे जेन डाग लागो कोनी। हा। वो रामरायान आराधना करे, आराधना जब करे। घडी घडी गुण तारो गाया सेवा भाई, रामरायान। घडी घडी गुण तारो गाया सेवा भाई। भाया। वा रे वा। पोहरारो राम राया, पोहरारो राम राया। अन घडी घडी गुण तारो गाया सेवा। घडी घडी गुण तारो गाया सेवा। ए तुझी करवा तू करविता। हाय तारे हातेरी सदा सेवा। घडी घडी गुण तारो गाया सेवा। घडी घडी गुण तारो गाया सेवा भाया, तू पोहरारो राम राया। वा रे वा। जेन सुरा सात, धनु सात, सेवादास तीन जन्म वेगे। हव। चौथो अवतारी रामराया। वा, वा, वा। पोहरा गडेर माई रे। हव। पण तम हमेन कळो कोनी। कोनी। चले जायेर बादे मोर किंमत कळा, किंमत ज। दोई हातेती टाळी वजाया सेवा भाया। घडी घडी गुण तारो गाया सेवा। हा, हा। घुमाबाई सीताराम पवार, येनुरो बारक्या पोतो रवि साहेबराव पवार, येनुर सामुती सुनील राठोड ढोलकी वादक, येनुन 51 रुपया सप्रेम भेट। मस्त ढोलकी वजारो जा बाप, मस्त शिकगो छ। मस्त वजारो ढोलकी वाळो करताणी ना 51 रुपया पारितोषिक। सद्गुरु सेवा भाया वंदना सदा सुखी हरो भरो रखाडा, हरो भरो जा। गडा पोहरारो पोरिया तारा भावो। याडी पुतळा परसुरो छोरा सेवा भावो। करताणी ना सदा हमार सोबत रेवाळो, हमार मोठो बंधु अचित संपत राठोड, ये मार बंधु सामते 51 रुपया। म ओर हातेम बारक्या सोरू, आ म पालिश मारन फरे लागो माथे पर। ओर हातेम बारक्या सोरू, आ माथेन पालिश लगान हिंडे लागो म। के केन हारगो वो न म काळे ती धोळो वे लागो भिया। हाई छोड दे रे, संसार छोड नाको, पण वो बाईन काई छोडो कोनी, वो बाईन छोडो। पण काळाची आवडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप. हावे। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, सावधान. वा रे वा। सावधान हो रे, सावधान हो। येगो रे येगो। तरी भडा, हा। येम आयुष्य चालो। तार आजी दन घणे रेगे छ। हा। चले गो जको चले जाय द। मागे झाले ते पाहू नका, पुढे जामीन आहे तुका। तार जामीनदार अंगत छनी रे। अरे तार जामीनदार म छुनी। वा रे वा। पण तू सदरे नकामो छेनी, नकामो ज। कारण ये भजने बद्दल खुश वेताणी ना आई होई पारितोषिक छ। घुमाबाई सीताराम पवार, येनूर पोतो संतोष उत्तम पवार, ये मार भाऊ सामते 51 रुपया सप्रेम भेट। सती सामकी याडी सेवा भायार आशीर्वाद। हा। खरा ना, हाव याडी चलेगी। आतरी बूढ डोकरी हेन जायेर बाद भी ये डोकरी डोकरा, ओर छिजार, ओर नात्या पोतची हळहळ कर रे छ। हा। का हळहळ कर रे छ? कुणसी डोली मा बेसन चलेगी। वा वा। वोई गामेती होटोया जोए। अरे वा। कुणसे देसे मा भुलाडी पडगी। वा रे वा। वोई गामेती घर या जोए। वा, वा, वा। ध्यान कर तार दोई। बेटा बोडी। हा। याडी मारी कती लाभेनी रे। जरूर। ध्यान कर रे छ तार नाती पोत। हा। हळ हळ कर गणगोत। वा रे वा वा। औ डोकरी चलेगी रे। हा। ये घरे दारेर शोभा चलेगी, शोभा जा। चलेगी। अरे ईच कोनी रे काका। काय रे? एक दन घरेम लढाई वेगी। हा। डोकरीर अन छोरार लढाई वेगी। वेगी। जन बोडी के दिनी। काय? तार याडी मन टोच टोचनच बोलच। वा रे बाबा। तार याडी मन खातू कोळ आंग लागे देनी। हेच नी। एक तो ये डोकरीनच घरेम रखाड। हा। नाहीतर मन रखाड। मन रखाड। पण तांडरी छुटच काय? छुटेच नी। तांडरी मळरी जा। हा, हा। काका, तांडरी कु कोनी मळरी सामळ? काय? एक दन डोकरी मरगी। हा। तांडे मारी बाई बापडी से गोळा वेगी। वा रे वा। तांडे मारी बाई बापडी गोळा वेगी। बेटा। हो। रो मत रे, रो मत। हा, हा। तार तो याडी मरगी बेटा, वो काई होटो आयवाळ छेनी। छेनी। आयवाळ काई? कोनी। पण हम बी तार याडीच छा। हा। हम तार याडी सरीक छा। हा। हम तार याडीच छा। वा रे वा। छोरान वाटे लगो जाद मार डोकरी तो मरगी भा। पण आजूबाजू मन सात आठ एक याडी मळगी। हा। बेटानी मन जीव लगारी छ। वा रे वा। छोरा शांत वेगो। वेगो। 4-6 महिना डोकरा बी चलेगो। हा। जन बुडे ठाडे डोकरी डोकरान समजायला। काय? मत रो रे, मत रो। हा, हा। डोकरा तो चलेगो तारो। हा। पण हम बी तार बापे सरीक। बापे सरीक छा। हम बी तार बापे सरीक छा। वा, वा। खरं ना? काय? पण हानू केदेर बाद छोरान आजी हिम्मत आवगी। हा। एक बाप मरगो पण मन सात आठ एक बाप मळगे भा। वा रे वा, वा। आणि आजी 4-6 महिना अन तांडरी मरगी। हा। वर पर देखे लागो, आब तरी आय, कोई पच तरी आय। हा, हा। तांडरी मळच काका? मळेच नी। पच? काय? तांडरी कशी राई रे? हा, हा। कोई आन तरी किये तार तांडरी मरगी जन हम तार तांडरी सरीक छा करन। वा रे वा। कुण आवच? कोई जायनी। पण आता तांडरी मळरी कोनी भेना? कोनी। याडी बाप मळ जारे पण तांडरी मळरी कोनी। हा, हा। पण तांडरी सामळ गो छोरा। हा। याडीन कच या। औ। तू मार तांडरीन आजे बाद भांडेर छे। भांडेर छे। आजे बाद बोलेर छे। हा। पच ऊ कच आजे बाद बोलेर छे। हा। हाई म कमामेली, खेत म कमामेली, घर म कमामेली, शे म कमामेली कला। वा रे वा। तू कीची मार जणीन बोलेर छे नी। हा, हा। या तार जे काही हिशोब हेरे जो केद मन हिशोब ले लक लागता। वा रे वा। अन तार तू बाजू। अब हिशोब देन देन द्यालोच कतरा कोई। का? हा? हा। पण याडी हिशोब काढी। काय? लक लागो तार कागदे पर। हा। लक। हा। 5 वरस तो दूध पराई क लागो। वा रे वा। लक। हा। अरे अब 400 रुपया लॅक्टोजन नामेर दुधेर पावडर छे, 400 रुपया मळच, एके दिनेम छोरा पी जाव। वा रे वा। जे काही मार माता माऊलीन दुधेर पाना छेनी, हा। वो जो कोण हाव लॅक्टोजन नामेर छोरा जो कोण पावडर परारी छ। वा रे वा। विचारलो तम, 400 रुपया डबा, एक दिनेम छोरा पी जाव। हा वा। म्हणजे 12,000 रुपया महिना चालू हेगो छोरान।